जगन्नाथा जगदानन्दकारणात् एतेषां सर्वत्रदाः दुर्गा परमेश्वरम्बिका आलयस्य अनुष्ठीयकरमाण अष्टबन्धनमहाकुम्भाभिषेककालेन ताः मुहूर्त प्रथमस्तम्भनपूजां सदाध्यकरिष्ये महागणपतिमितिं प्रार्थयेत् महागणपतिं प्रार्थनापुष्पाणिं समर्पयामि शंकृतजा शुक्लां वरदं विष्णुं शिवरं शूद्रभुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्न उपशान्तये ओं भूः ओं प्राणानां संज्ञा पूर्ववस्वरं ममो पार्थ आलजो पार्थ समस्त दुर्दशेद्वारा श्री परमेश्वरो वाग्मजाः परमेश्वर्याः प्रीत्यर्थं शुभाभ्यां नमः शिवेशोवरे मुहूर्त्याद्यं ब्रह्मणः तृतीयपरार्थे श्री श्वेतवराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टादशतमे तत्र कलियुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरो दक्षिणे पार्श्वे सगाब्दस्मिन् वर्तमाने व्यापकारिके पूर्वादीनां षट्याः संवत्सराणां मध्ये मङ्गलकर सार्वरीनाम संवत्सरे उत्तरायणे हेमन्त ऋतौ मकरमासे कृष्णपक्षे अध्यायां सप्तम्यां शुभदितो वासरगा वासरस्तु गुरुवासरयुक्तायां नक्षत्राणां मध्ये स्वादी नक्षत्र संयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभलग्न शुभमुहूर्त एवं गुणविशेषण वसट्टायां अस्यां सप्तम्यां शुभदितो अस्य श्री अकारमकार ओंकार प्रणवाकार स्वरूपस्यः चिन्मय मयोन्मय वाक्मय आनंदमय विज्ञानमय स्वरूपस्यः षष्टिति संकार तिरोभावानुग्रह पंचकृत्य कारणस्याः अखिलांड कोटि ब्रह्मांड नायकस्याः नायक्याः श्री महायोगमाया विष्णुदुर्गांबिका श्री वलंबुरी महागणपति बालमुरुगस्वामिन अनुग्रह वरप्रसाद फलसिद्ध्यर्थम अनुष्ठीयकरमाण आलय जीर्णोद्धारण पुनरष्टबंधन महाकुंभाभिषेक वैभवकर्तॄणां एतेषां सर्वत्रदाः यागशाला पूजादा आरंभिदा कालेन ताः समस्त देवता परिपूर्ण कृपा कटाक्षता सिद्ध्यर्थम प्रथम मूर्त स्तंभन देवता परिपूर्ण कृपा कटाक्षता सिद्ध्यर्थम समये आलय शुद्ध्यर्थम पूजा द्रव्यादि शुद्ध्यर्थम सर्वोपकरण शुद्ध्यर्थम शुद्धर्थे शुद्ध्यर्थ पुण्याग वाचनं सत्य करिष्ये सुस्ति पुण्याग वाचनं करिष्ये वर्ण पूजां करिष्ये अक्षता उत्तरदादोनि दस्या अभोवस्प्रस्यात् महागणपति बिंबं यथास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च ओं गं अर्घितरेण वर्णकुम्भम् अस्रेणायदासं प्रोक्ष नागवासनं देवं कर्मसाक्षिस्वरूपिणं दशवागं कुम्भेन वर्णं ध्यायामि ओं गं तद्मायामि ब्रह्मणा वन्दमान सदाः त्रेजमान अमृभिः अकेडमो नवर्णैकं शमानायित् प्रमोषि अस्मात् कुम्भासकलतीर्थादिविधिं वर्णं ध्यायामि वर्णमावागजामि वरुणाय नमो नमः आसनं समर्पयामि वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि वरुणाय नमो नमः अर्घ्यं समर्पयामि वरुणाय नमः मुखे आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः स्नापयामि स्नानानन्तराचमनीयं समर्पयामि वस्त्र आभरण यज्ञोपवीत उत्तरीयार्थम् अक्षतान् समर्पयामि वरुणाय नमो नमः दिव्य परिमल गन्धान्धारयामि हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि पुष्पमालां समर्पयामि पुष्पैगीतं सम्पूजयामि ओं वरुणाय नमः ओं प्रदेदसे नमः ओं स्वरूपिणे नमः ओं अमां पदये नमः ओं मकरवागनाय नमः ओं पासगस्ताय नमः ओं जनाधिपतये नमः ओं तीर्थराजाय नमः ओं जुम्बहाय नमः ओं अनर्कमणिभूषणाय नमः ओं श्वेतछत्रधराय नमः ओं भार्गवी अंबिका समेताय वर्णमूर्तये नमो नमः नानाविध परिमल पत्र पुष्पांजलिं समर्पयामि वरुणाय नमः धूप दीप नैवेद्यादि उपचारादिकं दत्त्वा ओम दशांगं कुंगलोधूपं सुगंधं सुमनोहरम् आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिकृता तघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः भार्गवी अंबिकासमेताय वर्णमूर्तये नमो नमः धूपमाग्रापयामि धूपानन्तन आचमनीयं समर्पयामि साध्यं त्रिवर्ति संयुज्यं मन्निना योजितं मया दीर्घाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यतिमिरावकं प्रत्यक्ष दीपं दर्शयामि दीपानन्तराचमनीयं समर्पयामि ओं नैवेद्यं षट्रशोपेदं फललड्डुकसंयुतं भक्षभोक्षसमायुक्तं प्रीत्यार्थं प्रतीकृतात् ओं प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा आवागनादि वर्णमूर्तये नमो नमः नालिकेलगण्डध्वज कदलीफल ताम्बूलादि अमृत महानिवेद्यं निवेदयामि निवेद्यानन्तन आचमनीयं समर्पयामि योभां पुष्पं वेदा पुष्पवान् प्रजावान् वशवान् भवति चन्द्रमावादवान् पुष्पं पुष्पवान् प्रजावान् वशवान् भवति य एवं वेद यो भामायतनं वेद आयतनभान् भवति भार्गवी अंबिकासमेताय वर्णमूर्तये नमो नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं स्वर्णमङ्गजं समर्पयामि ओं घां वर्णप्रीत्यर्थे पुण्यागवाचन जपकर्मगुरुत्वम् ओं भवस्रत पुण्यागं वासयिष्ये ओमाक्षता ओम् आपहा ओं शिवापस्सन्तो ओं गन्धाः सुगन्धावान्दो सुमनसगा सोमनस्य मस्तु अक्षरमक्षरं जारिसञ्जास्तु अमृतः अमृतेन मस्तु इडादेव होर्मणो रज्ञे प्रकस्पतिरुक्तावदानसिकं सद्विश्वे देवाः
सूक्त्यवा सत्प्रतिबिमा धर्मामादिकं श्रीमद्वदिष्यमदनिष्य मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवदेहिं देवेभ्यो वासमुक्त्यासकं सुक्षुषेण्यामनुस्तेभ्यस्तम्बा देवा वन्दु सोपादे पितरोऽसु मनन्तु मनस्समादीय तोनिदहासमागितमनस्मः प्रसेदन्त भवन्तमः प्रसन्नास्मः शान्तिके अस्तु पुष्टिके अस्तु वृद्धिके अस्तु निर्विघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु धनधान्यादिकं समृद्धिः अस्तु गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु ईशान्यां विकृतेगे अरिष्ट दर्शनमस्तु पुण्याकवाचो गाल्याः यत्पुण्यं नक्षत्रं न्येति अथा वै सूर्यपतेति अथ नक्षत्रमेति आज्यं पुरुषमीशानं पुरोदं पुरस्कृतं परमेकाक्षरं ब्रह्मा व्यक्ताव्यक्तं सनातनं पुण्याकं ब्रवन्तो ब्रवन्तो भगवान् भगवती प्रियदां प्रियदां वर्णप्रियदां दधिग्राविन्नोरागार्धं दुःस्वबाधिनः सुरभिनामकारकृते भोमा भोषिष्ठा मय भुवस्नानभूर्भे ददातनः मगेरणाय सक्षसे यो वशिवतमोर्हतस्सबाधीर्दीर्तः उषधीरिव मातरः तस्मादरङ्गमा भुवो यक्षिक्षयाय जिन्मतः भोजनेदातनः ओं हिरण्यवर्णासुसयप्पावकाया सुजातकस्य भोजास्मिन्द्रः अग्निं यागर्भं दधीरे विरूपास्तानः वशक्तिशोणा भवन्तो या सागं राजावरणो यादिमध्ये सत्यानृदेवसुं जनानामतुषे पावकास्तान आवशक्तिशोणा भवन्तो यासां देवादिविग्रहं भक्षं यान्तरिक्षे बहुधा भवन्ति या पृथिवीं वयसोन्दन्ति शुक्रास्तानः वशक्तिशोणा भवन्तो शिवे नमः चक्षुषा वस्यदावस्वया तनवोपश्च प्रजतध्वजं मे सर्वागमग्निगं रक्षतो वे वो मयि वर्चो बलमोजो निदत्त पवमानस्वर्जनः पवित्रेण विदर्शनीः यफोदासु पुनातुमा पुनन्तु मा देवजना पुनन्तु मनबोधिया पुनन्तु विश्वायवः जातवेद पवित्रवदे पवित्रेण पुनागिमां शुक्रेण देवदीत्यदग्ने गर्भाकृतो गुम्रणो यत्ते पवित्रमर्गिषे अग्ने विततमन्तरा ब्रह्मदेन पुनीमहे उपाब्द्यां देवसवितः पवित्रेण सवेणजा इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनदी देव्यागादि सेवक विष्णुवो वेदपृष्टाः दजा मदन्तः सतमाद्देशो यज्ञश्यां मवतयोरयीनां वैश्वानरो रश्मिब्रह्मा पुनादो वादप्राणेनेश रोमयोभूः द्यावा पृथिवी वयसावयोभिगे रथावरी यज्ञे मा पुनीतां मृगद्भिस्तद्वस्त्रभिगे वरिशिष्टैर्देव भवन्मभि यज्ञे दक्षे पुनागिमां येन देवा पुनता येन अभो दिव्यङ्गसः येन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः अवमानी रत्तेति ऋषिभिः संवृतगुंसं सर्वगुंशभूतमश्नादि स्वतिदं मातरिष्विना पावमाणीर्यो अत्येति ऋषिभिः संवृतगुंसं तस्मै सरस्वती तुके क्षीरगं शर्पिर्मधुदकं पावमाने स्वस्तयनीः शुदुगागिवयस्वतीः ऋषिभिः संवृतोर्धगा ब्राह्मणेष्वमृतगमिदं पावमानेर्दसन्तु नः इमं लोकमदो मुङ्कामान् समर्थयन्तु नः देवीर्देवैः क्षमावृताः पावमाने स्वस्तयनीः शुदुगागिकृतच्युतः ऋषिभिः संवृतोर्धगा ब्राह्मणेष्वमृतगमिदं येन देवा पवित्रेण आत्मानं मृणते सदाः देन सहस्रधारेण पावमान्य पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं सुतोत्यामहं हिरण्मयं देन ब्रह्म विदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रसुनीति सकमा पुनादु सोमसत्यावरण समीत्य यमौ राजा प्रभुना विर्पुनादु मा जातवेधा मोत्वेन्वा पुनादु भूर्भुवस्वरा भुवो तत्संज्ञो रावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवीः स्वस्तिरस्सुनः सुस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु वेदं जन्नोगस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ओम शान्तिः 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 आवागणादि वर्णमूर्तते नमो नमः सकलाराधनैः सुवर्जितं दत्तायामि ब्रह्मणा वन्दमान सदा सात्र यजमान अवृभिः अगेडमान अवर्णैः शमान आयुः प्रमोषि अस्मात् कुम्भाद् सकल तीर्थाधिपतिं वरुणं यदा स्थानं यदा सुखं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च अविवित्र पवित्रो वा सर्वावस्थाहाङ्गिशो विवाद यस्मेत् पुण्डरीकाक्षं सभाभ्याम् अभ्यञ्जरस्तुतिः पूर्ववस्सुवो पूर्ववस्सुवः